गांव के बगीचा के करिया आमा ला जौन कोनो खाए, वो बीमार पड़ जावत रिहिस हे। गांव के लोगन मन डर के मारे वो करिया आमा के पेड़ ला काटे के प्रयास करत रिहिस हे। फेर काटे के बेरा मनखे उही जगह चक्कर खा के गिर जावत रिहिस हे अउ वो मनखे के तबीयत बहुत ज्यादा खराब हो जाए, नहीं ते ओकर मरना तय रहय। तब से मनखे का चिरई चिरगुन घलोक ओकर तीर तार नइ मंडराए। कोनो बोले वो पेड़ म मरी मसान के डेरा हे, तेकर सेती आमा करिया हे, अउ कोनो बोले वो पेड़ म रोशनी के भूत अभी भी भटकत रथे कहिके। तेकर सेती गांव के लोगन मन वो करिया आमा के छइहां ले घलोक डरे। एक दिन उही गांव म पवन नाव के जवान पढ़इया लइका शहर ले पढ़ाई करके गर्मी छुट्टी मनाए बर गांव आए रिहिस हे। एक दिन पवन ह करिया आमा के बगीचा कोती जावत रिहिस हे, तभे पासू ले एक झन डोकरा ह हूंत कर आथे। बेटा, तैं ए गांव म नवा नवा आहस, मोर बात ला मान, ए बगीचा कोती झन जा। पवन हंस देथे अउ सोचथे, गांव म जेला देखबे तेहा ज्ञान देवत रहिथे, इहां मत जा, उहां मत जा। पवन डोकरा के बात ला नइ मानिस अउ चल दिस करिया आमा के बगीचा कोती। तभे बगीचा म करिया आमा के रूख म ओकर नजर पर जथे। किसम किसम के आमा देखे हंव, फेर ये कोन से प्रजाति के आय? निच्चट बिरबिट ले करिया हे। उही रात अपन माँ सन गोठियात गोठियात उही बात खुल जथे। माँ, गांव में कुछु देखने लायक नइ हे, मोला तो बड़ कंझट लागथे। ए गांव म शहर जइसन घूमहूं बोलबे, त इहां काला देख डारबे बेटा। हाँ, काला से याद आइस, आज मैं हा बगीचा में विचित्र करिया आमा पेड़ देखे हंव माँ। ये आमा कइसे करिया पर गे होही? तभे ओकर माँ बताथे। बेटा, वो पेड़ म एक दिन रोशनी नाव के एक टूरी ह फांसी लगा ले रहिस। तब से ओकर आत्मा वो रूख म बस गए हे, तेकर सेती ओ पेड़ म करिया आमा लागथे। बेटा, तैं भूल के भी वो पेड़ तीर कर झन जाबे। रतन हंस के कहिथे, ते भी ना माँ, अच्छा जोक मारथस, असन कुछु नइ होय, ये सब अंधविश्वास हरे। आजकल के लइका मन ला कुछु समझाना बेकार हे। ओकर बाद पवन ह अपन कुरिया म चल देथे अउ ढलगे ढलगे मोबाइल कोचकत रहिथे। पवन सोए के बड़ कोशिश करथे, फेर नींद नी पड़त रहय। ओकर माँ के बताए आवाज ह ओकर कान म गूंजत रहिथे। बेटा, तैं भूल के भी वो पेड़ तीर कर झन जाबे। अब पवन ला ओ करिया आमा के बारे में जाने के इच्छा करथे अउ अपन मोबाइल ला धरथे अउ घर ले चुपचाप निकल जथे। पवन एक्के झन मोबाइल के टार्च ला बार के करिया आमा के पेड़ कोती जावत रहिथे। रात के अंधियार म घुघुआ झिंगुरा के आवाज अउ हवा के सनसनाहट म उरहच करिया आमा पेड़ के पाछू ले रोए के आवाज आथे। भैया, का तैं मोर आवाज ला सुन सकथस का? पवन डर्रा जथे अउ बोलथे, "कोन हस ओ? दम हे त मोर आघू आ।" पवन ह जइसनेच आमा पेड़ म अपन मोबाइल के टार्च ल मारथे, त देख के पसीना पसीना हो जथे। आमा के पेड़ म एक झन टूरी के आत्मा बइठे रहिथे। पवन डर्रा के बोलथे, "तैं कोन हस अउ मोला काबर डरवात हस?" भैया, मैं तोला डराना नइ चाहों। मोर नाव रोशनी ए, मोला न्याय दिला दे ना। कइसन न्याय? बने फरिया के बता। गांव के दाऊ दीनदयाल ह मोला मार के ये पेड़ म टांग दे रहिस हे। ये का कहत हस? सब बोलथे तोला आत्महत्या करे हे कहिके। ए ओकर चाल रहिस हे, सच कुछु अउ ए। भैया, मोर बात ला ध्यान से सुनबे। मैं हमेशा चाहत रहेंव, हमर गांव के लोगन मन हमेशा नशा से दूर राहे। फेर पवन तुरते पुलिस थाना पहुंचथे अउ पुलिस ला रोशनी के हत्या के बारे म बता देथे। रोशनी रोज संझा बेरा गांव के कोचिंग म पढ़े बर जाय। एक दिन कोचिंग ले निकलत ले अब्बड़ बेरा हो गे रिहिस हे। रात के लगभग 9 बजे के समय रिहिस हे, जब ओहा अपन गली के मोड़ तक पहुंचे रहिथे, तभे अचानक ओकर नजर दीनदयाल के गोदाम डहर चल देथे। गोदाम के खिड़की ला झांक के देखिस, त भीतरी के नजारा ला देख के दंग रहि जथे। रोशनी अपन मोबाइल के कैमरा चालू करके चुपचाप रिकॉर्डिंग करत रहिथे। दीनदयाल गांव के बहुत बड़े मंडल आदमी आय। चोरी छिपे गोदाम म दारू के पेटी अउ गांजा के बोरी ला उतरावत रिहिस हे। तभे रोशनी के गोड़ में एक ठोन पथरा खुतला जथे। जेकर आवाज ला सुन के ओकर नौकर पीछा करत करत ओला देख परथे अउ रोशनी ला पकड़ के दीनदयाल के आघू म गोदाम म ले जथे। मालिक, ये टूरी हा अपन मोबाइल म सब रिकॉर्डिंग कर ले हे। दीनदयाल ला डर रिहिस हे कि रोशनी हा वो वीडियो ला पुलिस तक पहुंचा के ओकर पोल पट्टी खोल सकथे कहिके। रात के सन्नाटा म रोशनी ला ओकरे दुपट्टा म गला कस के मार देथे अउ ओकर लाश ला गांव के पुराना आमा के बगीचा म एक आमा पेड़ म रस्सी ले फांसी टांग देथे। देख बेटा, तैं फिलिम विलिम कम देखे कर, घर जाके सूत अउ हमू मन ला आराम करन दे। सर, मैं सच बोलत हूँ, अगर मोर बात गलत होही, त आप मन जैसन बोलहू, वैसनेच करे बर तैयार हूँ। पुलिस वाले मन लटे-पटे म पवन के बात ला मान जथे अउ संघरा दीनदयाल के गोदाम म पहुंचथे। आज घलोक अवैध रूप म गोदाम म दारू बेचत रिहिस हे अउ उहां के जतना भी दीनदयाल के आदमी रिहिस हे, सब ला पकड़ लेथे पुलिस मन ह। अउ दीनदयाल ला जब रोशनी के हत्या के बारे में सख्ती से पूछताछ करथे, तब अपन गलती ला मान लेथे। पुलिस ह दीनदयाल अउ ओकर नौकर ला पकड़ के जेल भेज देथे। जब रोशनी ला पता चलथे ओकर हत्यारा मन ला सजा हो गे हे। रोगहा हो, मोला मारेव तड़पा तड़पा के, अब सड़ो जेल में। ओकर बाद रोशनी के आत्मा पवन ला आभार करत करत आमा पेड़ ले हमेशा बर मुक्ति मिल जथे। ओकर कुछ दिन बाद उही करिया आमा के रूख म पियर पियर आमा फरे ला चालू हो जथे। पाप ला मनखे चाहे कतको लुका ले, एक दिन पाप के घड़ा जरूर फूटथे।